In the Arab world, अरब दुनिया, अरब वर्ल्ड का मतलब है अरब दुनिया, यानी सेंटेंस का मतलब है एंड अ रिनाउंड राइटर एंड रिफॉर्मर इन द अरब वर्ल्ड, अरब दुनिया के मशहूर अदीब व मुसल्लह थे जो उनकी शादी का सबब बड़ा दिलचस्प है. The reason behind his marriage is quite interesting. Quite interesting का मतलब है बड़ा दिलचस्प, बहुत मज़ेदार. वो एक कुतुब खाने में जाते. ही वुड विजिट अ लाइब्रेरी, लाइब्रेरी को उर्दू में कुतुब खाना कहते हैं, और किसी किताब का पूछते. एंड इंक्वायर अबाउट अ बुक, इंक्वायर का मतलब पूछना, तो अमूमन उनको बताया जाता. ओनली टू बी टोल्ड रिपीटेडली, टोल्ड का मतलब बताना और रिपीटेडली का मतलब अमूमन, यूजुअली भी आप कह सकते हैं. दिस बुक has been borrowed by a certain lady. ये किताब तो फ़लाँ खातून ले गई है. फ़लाँ खातून का मतलब है certain lady, यानी वो खातून. certain lady. This book has been borrowed by a certain lady. ये किताब तो फ़लाँ खातून ले गई है. जब बार बार मालिक ने इस खातून का नाम सुना, after hearing her name multiple times, बार बार का मतलब है मल्टीपल टाइम्स. जब बार बार मालिक ने उस खातून का नाम सुना और उसका इल्मी शअफ़ और मताले का ज़ौक़ देखा, एंड रिकॉग्नाइजिंग हर स्कॉलरली पैशन एंड लव फॉर रीडिंग, तो उससे मुलाकात का इरादा किया. मालिक डिसाइडेड टू मीट हर, मतलब मालिक चाहते थे कि मैं उससे मिलूं. जो ये तो एक खातून है जो ज़्यादातर किताबें पढ़ना पसंद करते हैं, किताबों के साथ इनका बहुत ज़्यादा शौक़ है, तो वो उससे मुलाकात करने का इरादा रखता था. तो उसने मुलाकात का इरादा किया. मालिक डिसाइडेड टू मीट हर, और फिर मुलाकात के बाद उन दोनों ने बाहमी रजामंदी से शादी कर ली. फॉलोइंग दियर मीटिंग मतलब और फिर मुलाकात के बाद दे म्यूचुअली एग्री टू मैरी. एग्री, म्यूचुअली एग्री का मतलब है म्यूचुअल का मतलब तो बाहमी है. एग्रीड मतलब दोनों बाहमी रजामंदी. एग्रीड, एग्रीड का मतलब है रजामंदी से शादी कर ली, और फिर मुलाकात के बाद उन दोनों ने बाहमी रजामंदी से शादी कर ली. फॉलोइंग देयर मीटिंग दे म्यूचुअली एग्री टू मैरी. क्या ही बेहतरी जोड़ी होती है. व्हाट अ वंडरफुल पेयर. पेयर का मतलब है जोड़ी, मतलब मियाँ बीवी. जब मियाँ बीवी दोनों मुहक्कक हो. When both husband and wife are researcher. मुहक्कक का मतलब है तहकीक करने वाला, किसी चीज़ के बारे में जानने वाला. रिसर्चर भी आप कह सकते हैं. यानी जब मियाँ बीवी दोनों महकूक हो. When both husband and wife are researchers, avid readers and connected to knowledge. avid reader का मतलब है दोनों हो साहिब मुतालगा हो, दोनों इल्म से मुताल्लुक़ हो. एंड कनेक्टेड टू नॉलेज का मतलब है, कनेक्टेड का मतलब है मुताल्लुक़ और मतलब जोड़ना, और नॉलेज का मतलब जो है वो इल्म है. एंड कनेक्टेड टू नॉलेज, दोनों इल्म से मुताल्लुक़ हो. ऐसा ही मिसाल फ़िक़्ह हनफी के बहुत बड़े आलिम फ़क़ीह इमाम कासनी की मिलती है. A similar example is found in the great Hanafi jurist Imam al-Qasani. अलामा मोहम्मद बिन अहमद समरकंदी मतूफ़ी 540 हिजरी की दख्तर फ़ातिमा पकिया आलमा थे. फ़ातिमा डॉटर ऑफ अलामा मोहम्मद इब्न अहमद अल समरकंदी, जो कि D540 AH was a scholar, वो एक स्कॉलर था जो अपने वालिद के फतावी जात की तसीह क्या करते थे. Who would correct her father's illegal verdict. बड़े बड़े अमरा खत्ता के बादशाहों ने भी उनके निकाह का पैगाम भेजा. Many nobles, nobles का मतलब अमरा. Even kings, खत्ता के बादशाहों. Sent marriage proposal for her, ने भी उनके निकाह का पैगाम भेजा. But अलामा अल समरकंदी did not respond. मगर अलामा समरकंदी ने कुछ जवाब ना दिया. इमाम समरकंदी ने फ़िक़्ह हनीफ़ी पर एक किताब तोहफ़तुल
فقہ لکھی. امام al-Samarkandi authored a book on Hanafi jurisprudence titled تحفۃ الفقہاء. ان کے شاگرد امام علاؤالدین قاسنی متوفی 587 ہجری نے اپنے استاد کی کتاب تحفہ کی بڑی باکمال شرح لکھی جس کا نام بدائع الاسنا رکھا. His student Imam al-Din al-Qasani d 587 wrote an exceptional commentary on his teacher's book Tuhfa, naming it بدال، جس کو دیکھ کر امام سمرکندی اتنے خوش ہوئے کہ اپنی فقیہ عالمہ بیٹی کا نکاح امام قاسنی سے کر دیا. Upon seeing this, Imam al-Samarkandi was so pleased that he married his scholarly daughter to Imam al-Qasani. Scholars remarked. اس پر علماء نے کہا شرخ تحفۃ و زوجہ ابنتا، یعنی شاگرد نے ان کی کتاب کی شرح کی اور باپ نے اپنی بیٹی کا نکاح ان سے کرا دی. Scholars remarked he explained his teacher's book and married his daughter, highlighting the union of scholarship and family. اور یہی کتاب ان کا حق مہر بنی. This very book became her dowry. ڈاوری کا مطلب حق مہر. اللہ اللہ کیسے علم والے میاں بیوی تھے. What a knowledgeable couple they were. باپ بھی امام, father and امام, خاوند بھی امام یعنی husband and امام, اور زوجہ بھی فقیہ عالم, and wife a jurist scholar. بعض اوقات یہ فقیہ خاتون امام قاسانی کی درستی کرتے. At a time this scholarly woman would correct امام القاسانی, اور امام قاسانی اپنے فتوے سے ان کے قول کی طرف رجوع کرتے تھے. And he would adopt her opinion and his legal verdicts. دوڑ پیچھے کی طرف ایک گردش ایام تو turn back a wheel of time. جب خواتین اعلیٰ و ارفع ہو, when women are elevated and noble, تو ملک و قوم انتہائی بلندی پر جا پہنچتے ہیں. Nations reach the pinnacle of greatness. امام قاسانی پاؤں کے ایک مرض میں مبتلا ہو گئے. امام القاسانی suffered from a foot ailment causing swelling, جس سے آپ کا پاؤں سوج گیا, مگر آپ نے ایک دن بھی سبق پڑھانے میں ناغہ نہیں کیا. Yet he never missed a day of teaching. وقت سبق لوگ آپ کو اٹھا کر لے جاتے اور آپ سبق پڑھاتے تھے. During lesson times people would carry him so he could teach. اور اسی مرض میں سلطان اجل نور الدین زنگی جو کہ امام قاسنی سے محبت اور ان کی تکریم کرتے آپ کی عیادت کرنے آئے تھے. During this illness, اور اسی مرض میں, the esteemed Sultan Nur al-Din Zangi, who admired and respected Imam al-Qasani, came to visit him. نور الدین زنگی جو کہ امام قاسانی سے محبت اور ان کی تکریم کرتے آپ کی عیادت کرنے آئے تھے. اللہ اللہ کیسی یہ اعلیٰ سوچ کے انتہائی مشقت کے ساتھ طالب کرام کے پاس خود چل کر جانا. What noble thinking enduring hardship to personally reach students. اور استانا ایسا کہ بادشاہی وقت کو خود چل کر آنا پڑتا. And such humility that the reigning king would come in person. اور بادشاہ ایسا کہ علماء کے پاس چل کر جانے میں عار محسوس نہیں کرتا تھا. And king would come in person feeling no shame in visiting scholars. علماء نے فرمایا ان میاں بیوی کے قبروں کے درمیان کھڑے ہو کر دعا مانگ جائے تو قبول ہوتی ہے. Scholars have said standing between the graves of this husband and wife and supplicating leads to accepted prayers. یہاں پر جب آپ اس میاں اور یعنی اسکالر میاں اور اسکالر جو
بیوی ہے، میاں بیوی ہے دونوں، اور جب عالم ہو تو ان کے درمیان جب آپ کھڑے ہو جاؤ تو پھر آپ کا دعا بھی قبول ہو جاتا ہے، کیونکہ وہ دونوں تو دین کی ستون ہے۔ Scholars have said standing between the graves of his husband and wife and supplicating leads to accepted prayers. علماء کرام نے فرمایا ان میاں بیوی کے قبروں کے درمیان کھڑے ہو کر دعا مانگی جائے تو قبول ہوتی ہے۔ آج کی خواتین کو میاں میں کیڑے نکالنے، if today's women could spare time from finding faults in their husband، شکوہ و شکایت کرنے، نے سسرالی رشتہ داروں کی غیبت کرنے سے فرصت ملے تو پکیہا مفتیہ بن پائے۔ If today's women could spare time from finding faults in their husbands, constant complaining and gossiping about in-laws, they might become jurists and scholars.